छत्तीसगढ़ राज्य शासन आदेशित द्वारा धान खरीदी कार्य शुभारंभ 2023-24 अधिनियम के तहत में धान उपार्जन केंद्र में धान खरीदी के शुभारंभ ला 14 नवंबर के जिला कलेक्टर रायगढ़ द्वारा जारी किया गिस हवय, जहां रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के कोड़ातई धान उपार्जन केंद्र में 22 नवंबर के दिन में शासन आदेशित नियम के तहत में धान के प्रथम बोहनी कर खरीदी के शुरुआत ल किया गिस हवय, जहां धान खरीदी शाखा प्रबंधक मनोज गुप्ता द्वारा राज्य शासन आदेशित के तहत में शुरुआत के दिन में सात किसान के टोकन काट कर व फड़ में श्रीफल नारियल फोड़ करके धान खरीदी प्रारंभ किया गिस हवय, जहां सर्वप्रथम दिन में आसपास क्षेत्र के किसान मन शुरुआत के दिन में फड़ में पहुंच करके खरीदी केंद्र के शुभारंभ में शामिल होइन हे, जहां फसल के कटते ही खरीदी केंद्र, उपार्जन केंद्र में खेतिहर किसान मन के आवाजाही के शुरुआत हर हो गे हवय। यहाँ आज मन टोकन कटिस, ओकर बारे में बतावा। नमस्कार, मैं सुशील कुमार सूर्यवंशी, सहकारिता विस्तार अधिकारी, वर्तमान में सेवा सहकारी समिति मर्यादित कोड़ातराई में प्राधिकृत अधिकारी हूँ। आज हमारे यहाँ कोड़ातराई समिति में धान खरीदी के शुरुआत होइसे। हमारे यहाँ आज सात किसान मन के, किसान भाई मन के टोकन कटे, जेमा ले छः किसान भाई बंधु मन अपन धान ले आए हे। जैसे आप मन देखत हो, इनकर तौलाई काम जारी है। और आज हमन इनकर धान खरीद के अपन खरीदी केंद्र में धान खरीदी के शुरुआत करें। ठीक।